ઇન્ડિયન ચેમ્બર ઓફ કોમર્સ અમદાવાદ મેનેજમેન્ટ એસોસિએશન ખાતે સ્માર્ટ સપ્લાય ચેઇન કોન્કલેવ બે હજાર પચીસ વિષય પર એક કાર્યક્રમનું આયોજન યોજ્યું હતું આ કોન્કલેવમાં ઉદ્યોગ જગતના અગ્રણીઓ સરકારશ્રીના માનનીય નેતાઓ નીતિ નિર્માતાઓ અને લોજિસ્ટિક્સ અને સપ્લાય ચેઇન લેન્ડસ્કેપ સાથે જોડાયેલ વિવિધ કંપનીઓને એક પ્લેટફોર્મ પર એક સાથે લાવવામાં આવ્યા હતા અને વૃદ્ધિની તકો શોધવા માટેનું એક અજોડ પ્લેટફોર્મ પ્રદાન કરવામાં આવ્યું હતું ભારતના એસોસિએશનના ઉદ્યોગ મિત્રોએ મારા મેનેજમેન્ટના ગુજરાતના ઉદ્યોગપતિશ્રીઓએ અને પથવારીજીની ટીમ અમને એક સરસ કાર્યક્રમ જે ગુજરાતમાં લોજિસ્ટિક ઉપર યોજ્યો હતો સવારથી અત્યાર સુધીમાં ત્રણ સેશન માં ચર્ચા થઈ છે લોજિસ્ટિકમાં જે રીતે આદરણીય પ્રધાનમંત્રી નરેન્દ્રભાઈ મોદી સાહેબનું જે સપનું છે એ સપનાના સહકાર કરવા માટે આત્મનિર્ભર ભારત બને એ પ્રકારની વ્યવસ્થામાં એમણે ખરેખર ઉમેરો કર્યો છે એમને હું ખૂબ દિલથી બિરદાવું છું અભિનંદન આપું છું અને એની સાથે સાથે ઉદ્યોગ મિત્રો જે આવ્યા છે અને જે સૂચનો થયા છે જે પ્રકારની વ્યવસ્થા થઈ છે એ બધા અહીંથી મનથી નક્કી કરીને આગળ વધે અને આજે આવનાર સમયમાં ભારત चौथी महासत्ता बनी है विश्व में तीजी महासत्ता बने बधा योगदान रहे ये विनंती मल्टी मोडल लॉजिस्टिक्स पार्क मल्टी मोडल कार्गो टर्मिनल हमने लॉन्च किया है जो डिस्ट्रिक्ट हलवाद में है मोरबी के पास एक गांव देवलिया में आ, ये बत्तीस एकड़ की एक फैसिलिटी है और ये कार्गो टर्मिनल बेसिकली केटर करेगी ग्रेटर सौराष्ट्र को जहां पे टाइल्स इंडस्ट्रीज़ हैं केमिकल इंडस्ट्रीज़ हैं एग्रीकल्चरल इंडस्ट्रीज़ हैं एंड हमारा कॉन्सेप्ट यही रहेगा कि हम अपने टर्शरी एरिया को सपोर्ट करें और उसके साथ में ग्रो करें ये फैसिलिटी ज़मीन हमारे पास पहले से थी हमने धीरे धीरे करके इस फैसिलिटी का फर्स्ट फेज़ आज लॉन्च कर दिया है ऑफिशियली एंड फ़ेज़ टू एंड फ़ेज़ थ्री में काम हम आगे शुरू करेंगे सर तरह तरह से से स्मार्ट सप्लाई चेन फ्यूचर के लॉजिस्टिक्स को कम किस कर पाएंगे बहुत अच्छा सवाल है जो दो आज के दिन चौदह से पंद्रह परसेंट का लॉजिस्टिक स्पेंड आता है वो कहीं पर घट के गवर्नमेंट की आशा है कि हम सब टेन परसेंट पर आ जाएं तो अगर ये चार टका पाँच टका कम होता है ये कहाँ से आएगा इनफिशेंसी कम होने से ये किसी के जेब काटने से या आ, बहुत कोशिश करने से नहीं इनफिशेंसीज़ कम करने से होगी मैं आपको एक छोटा सा उदाहरण देता हूँ इनफिशेंसी की अगर आपकी ट्रक आज पहुँचती है और तीन दिन तक खाली नहीं होती इसका यह मतलब है कि तीन दिन का आपने गाड़ी का ई अपने पॉकेट से बिता दिया या गुजार दिया इसका क्या मतलब हुआ कि जब आपने अपने क्लाइंट के ऊपर में बिलिंग करी ये तीन दिन का डिटेंशन चार्ज आप क्लाइंट के ऊपर करते हो अगर हज़ार रुपये के हिसाब से किया तो तीन दिन डिटेंशन का तीन हज़ार रुपये दिस इज़ वॉट आई मीन बाई इनफिशेंसी सो अगर वो ट्रक सेम डे खाली हो जाती एज अ ट्रांसपोर्टर मैं ट्रक को अपना और टर्न अराउंड कर पाता मेरा जो प्रिंसिपल है उसको तीन हज़ार रुपये की डिटेंशन की सेविंग होती और मेरे को एक ट्रिप की सेविंग होती सो दैट इज़ वेयर द बेनिफिट कम्स एंड दैट इज़ हाउ योर कॉस्ट विल गो डाउन बिकॉज यू विल गेट रेड ऑफ़ इनफिशेंट